ଦୁଃଖଟା ବି ଭାରି ଅଛ। ଦୁଆର ମୁହଁରେ ତାଲା ପକେଇ ଚାବିଟାକୁ ପକେଟ ଭିତରେ ରଖି ଘର ଭିତରେ ଟିକେ ଶାନ୍ତିରେ ନିଶ୍ୱାସ ନେବାକୁ ବାହାରିଲା ବେଳକୁ ଏ ଦୁଃଖଟା କୋଉଠି ଥାଏ କେଜାଣି ପାଖରେ ଆସି ବସିଯାଏ। भूली तो पारिबिनी हेले भूली जाइछि बोली मो निज पाखरे मो निजे अभिनय तो कथा ना मोर भारी मने पड़ी बोलो आ किए जति मते पचारे ए देवी दोष तो भौणी खुशीटा केमिति अछि मु ताको कहबी खुशी खुशी किए मु ताको चिन्हे ना कि जाने ना